अंतरा निशुंभ शुंभ दंभ तारणे सुदारुणारुणा अखंड गंड दंड मुंड मंडले विमंडिता प्रचंड चंड रश्मि रश्मि राशि शोभिता शिवा अमंद नंदि नंदिनी धराधरेन्द्र नंदिनी प्रतीर्ण शीर्ण तारिणी सदार कार्यकारिणी तदंध कांत कांतक प्रियेश कांत कांतका मुरारे कामचारिका ममारे धारिणे शिवा अशेष वेश शून्य देश भर्तृकेश शोभिता गणेश देवतेश शेष निर्निमेष वेशिता जितस्व शिंजितालि कुंज पुंज मंजु गुंजिता समस्त मस्तकस्थिता निरस्त कामकस्तवा ससंभ्रमं भ्रमं भ्रमं भ्रमन्ति मूढमानवा मुदा बुधा सुधां विहाय धावमान मानसा अधीन दीन हीन वारिहीन मीन जीवना ददातु संप्रदालिशं वशं वदार्थमाशिषम् चितेश्चिता सदा गुणे अभास्य दास्यमेव मास्य हास्य लास्यकारिणे निराश्रयाश्रयाश्रयेश्वरी सदा वरीयसि करोतु शं शिवानि शं हि शङ्कराङ्कशोभिनी करोतु शं शिवानि शं हि शङ्कराङ्कशोभिनी करोतु शं शिवानि शं हि शङ्कराङ्कशोभिनी We have the entire team. That's Kiran, who you talked. They have been with us for almost like 6 years, and we've been performing. We are trying to make yoga as a fun celebration in the yoga dance, and we are doing last year Varaha Rupam, this year Shiva dance, and we are trying to combine with many different experiments, and it's all the impact. Amruta is one of the genius yogi, and she's my guru.
जातवेदसे सुनवामसो ममराति यतो निदहाति वेदः परुषदति दुःखानि विश्वावेदसी दुरितात्यग्निः कामग्निमन्नां तपसा जलं वैरोचने धर्मफलेषु जुष्टाम् अग्ने त्वं पारयानं यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुन्नः पात्युरितादिपर्षि कृतलाहितरुं प्रक्नोषिकमीभ्यो अध्वरेषु सदाक्षरो दानं यश्च सत्सि कृष्णवंशो निषिक्तं तदेन्द्रविष्णोरनुसञ्जदेव कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि See, Amrita, the way she expressed herself, literally felt like she is the Katyayana Vidmahe Kanyakumari Dhimahi. We're all, bowing down and saluting. So you should come here more often. Ready? 1, 2, 3. Limitless, fearless.